कबड्डी, कबड्डी, कबड्डी। कैसे तोर बाबू ला बताहूं का? कबड्डी, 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 कबड्डी। किशनपुर में लगी भक्तों की भीड़। किशनपुर का शिवलिंग दिनों दिन बढ़ रहा है, श्रद्धालुओं में उत्साह। अई, कहाँ के ला कहेस जी? अरे, वो किशनपुर में जो शिवलिंग निकले हे ना, वह दिनों दिन बढ़त हे कहत हे। अई, हमू मन जाबो का जी एको दिन देखे ला? अरे, कहाँ उहाँ जाबे, फालतू भीड़ में धुर्रा खाए बा। तब जतका झन जात हे, ते मन आदमी नहीं होय? अरे, ओकर मन के श्रद्धा हे, तेकर सेती जात हे जी। तोला तो कोई दहन जाए बर का, कुछु न कुछु बहाना चाहिए। अरे, कैसे लेके नहीं जाऊं? 5 साल पहली राजिम के पुन्नी मेला लेगे रहेंव कि नहीं? 5 साल पहली ना, जा तो दूसरा मन ला देखहू, अपन घरवाली ला कहाँ कहाँ घुमाए लेगत हे। अरे भाई, ओकर सुविधा बनत हे त लेगत हे जी। कत्ती कर हावे कथों। यूट्यूब चैनल सीजी स्टूडियो में 55,000 सब्सक्राइबर होने पर चैनल वाले ने दी सब्सक्राइबर्स को बधाई। टीवी ले जाए। अई सुन ना जी, ये छानी ऊपर मखना हे, तेला एक निकाल दे तो। अरे निकाल ले ना भाई, देखत नहीं हस, थोड़ा पेपर पढ़त हूँ। कहीं घुमाए ल नहीं लेगस तो नहीं लेगस, मखना ल तो कम से कम निकाल दे, सब्जी बनाहूँ। एक ठो मखना घलो नहीं निकाल सके गा। ले चल, साइड हो ले। नहीं पहुंचावत हे वो, वो निसेनी हे, कहाँ हे? ये दे तो हे। ले मैं चढ़त हों ना, बने धर रह बे निसेनी ला। हाँ ले ठीक हे, चढ़ो। वाह, मखना तो हाथ अब्बड़ धुरिहा में हे वो। अई, त एक कन ऊपर चघ जा ना जी। अरे नहीं, नहीं, मोला डर लागत हे। इच्चा डरहा जी, एक कनी अउ चढ़ ना। ले बने धरे रह। अई गिरत तो हे वो, बने धर ना। अई नहीं गिरस जी। ए दे देख ले, कहाँ गिरत हस? छोड़ के ओती मटमटाल कहाँ गे हस? अरे निसेनी ल धर, नहीं तो गिर जाहूँ। मोर एक ठन बात मानबे, तब निसेनी ल धरहूँ। अरे तोर सब बात ला मानहूँ, निसेनी ल धर। का बात हे तेला पहली सुन तो लेव। अरे जल्दी बता ले, जल्दी बता, गिरत हूँ। मोर बर ले दे न राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू। अई देख के जी। अरे, हाय, हाय दादा, कनिहा टूट गे कस लागत हे। अरे दादा रे, कनिहा सीधा नहीं होय कस लागत हे। हुडुडुडुडु। कैसे बाबू, कबड्डी खेलत हों कस लागत हे? चल बे, भाग इहाँ ले। कनिहा टूट गे हे, ये कबड्डी के उसरे हे। मखना टोरत रहिस, अउ गिर गे बेटा तोर बाबू हा। हाय, हाय, सीधा होइस दादा, नी टूटे हे। अई, बाँच गे दई, अभी फालतू डॉक्टर कर लेगे लगे रहतिस, फालतू खर्चा होय रहतिस। का कहत हस रे, बता। वो हमर स्कूल में खेल प्रतियोगिता हे बाबू, देखे ला आहू दोनों झन, गुरुजी ह किहिस हे। हाय, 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 हाय। कब हे रे? आज हवे बाबू, आहू देखे बा। ले ठीक हे, हमन आबो, जा ते जा, अब अच्छा खेलहू। हाँ बाबू, मैं जात हूँ। अब आहू, हैं दई, ठगहू झन। ले भाई के तैयार हो जा, वो मखना ल दूसरा दिन बनाबे। अरे मैं का कहत हूँ, जबरदस्त खेलना हे भाई, ये टूरी मन ला कोई कंडीशन में नहीं जीतन देना हे। अरे नी लगे छोटू, देखा तो रह, ये मन अइसने हार जाही। इकर मन बर तो बैसाखुच ह काफी हे छोटू, एक्के झन हरा दिही। कबड्डी दे जहू ना, त देख के जहू, बैसाखु ह अब्बड़ धरथे रे। हव, बैसाखु ला छू डारेन, तहन जीत गेन। उच हर एके झन हे। बैसाखु ह टप टप धर देथे रे, ओकर करा बाँच के रहू। बबलू घलो कम नी हे, वहू टप टप धरथे। ए बबलू बर तो कुछु सोचे बर लागही। हमन तो हार जाबो कस लागत हे रे। ते तो अब्बड़ डराथस रे, खेलेच नी आने, हार जाबो कथस। आ गे जी सबो झन? हाँ सर, सब झन आ गे हन। ले चलो ठीक हे ता, पहली तुहर मन के कबड्डी होही, दुनों के कप्तान मन टॉस करे बर आ जाओ। जा बबलू, तेहा जा। जा ते जा। चलो एती ले घलो आ जाओ। जा ना ते जा। हमन पहली कबड्डी देवे जाबो सर। ले, कैसे जी बबलू, ठीक हे? ठीक हे सर। अरे, मोर सीटी नहीं यार, मैं सीटी लेके आत हूँ, तब तक तुमन रेडी रहो। हाँ सर। ए टूरी हो, मुड़ी कान ला लागही त रोहू झन। एती सुन, मैं कबड्डी दे बर जहूँ अउ मोला कहूँ धरबे ना, त तोर बाबू ल बताहूँ टूरा। हैं? काला बताबे? जेला अपन दाई करा कहत हे ना, बाबू ल झन बताबे करके, उही ल बताहूँ। हाँ, नी बताबे ना रे। ठीक हे, मोला मत धरबे, तब नी बताहूँ। कैसे? का कहत रहिस ओ टूरी हा? कुछु नी, ऑल the best कहत रहिस हे। अरे त तहूँ हा ऑल the best नी कहे रहते। कहे हों ना। हाँ, चलो, सबो झन रेडी हो गए हो?